सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कुंभ के पहिलका शाही स्नान में 30 लाख लोग भाग लेलन, जेकरा में साधु संत के अलावे आम लोग भी शामिल हलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन आजादी के अमृत महोत्सव के उद्घाटन। ई कार्यक्रम 12 मार्च से लेके 15 अगस्त 2022 तक चलत। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के गोड़ पर चढ़ल प्लास्टर, ऊ होलन अस्पताल में भर्ती। महाराष्ट्र में कोरोना के रफ्तार फिर से तेज हो गेलक। नागपुर में 15 तारीख से 21 मार्च तक लगावल गेल लॉकडाउन। उत्तर प्रदेश में सड़क किनारे बनल धार्मिक स्थल के हटावे के निर्देश देल गेल। दाम बढ़े के बावजूद एलपीजी के खपत 7.3% बढ़ गेल। देश देशांतर मगहिया दलान के 29वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत आयोजित करल गेल होली गीत माला, जेकर अध्यक्षता उदय शंकर शर्मा उर्फ कवि जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। प्रजापति ब्रह्म कुमारी प्रमुख राजयोगिनी दादी हृदय मोदनी के मुंबई के एगो अस्पताल में मौत हो गया। वो 93 बच्छर के हलन। आगरा में सड़क हादसा में स्कॉर्पियो कंटेनर से टकरा गलक, जेकरा में कुल 9 आदमी के मौत हो गए। एकरा में 8 आदमी गया जिला के रहे वाला हलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जतौलन दुख। चीन में अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के बुद्ध के रूप में तैयार मूर्ति खूब बिक रहा है। चीन ब्रह्मपुत्र पर बांध बनावे के मंजूरी देलक है। भारत चीन के चेतौलक कि ओकर हित के रक्षा होवे। इंडोनेशिया में एगो टूरिस्ट बस खाई में गिरल, जेकरा में 27 आदमी के मौत हो गए, तब 39 आदमी घायल हो गए। इंडोनेशिया के सुमात्रा द्वीप पर फटल ज्वालामुखी, सगरो धुआं के गुबार फैल गए। अर्जेंटीना के चुम्बुत प्रांत में आग से केतनन घर जर के तबाह हो गए। गया जिला में 12 मार्च के लगावल जाए पंचायत प्रतिनिधि सभा के कोरोना के टीका। 12 चट्टी के गोही खजुराही गांव में 27 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट कर देवल गेल। गया जिला के निमचक बथानी प्रखंड अंतर्गत नैली गांव में कैकन एकड़ में लगल मसूरी के फसल के कीड़ा चट कर गेलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच पहिलका टी20 मैच आज। अफ्रीका के खिलाफ भारतीय महिला टीम आज तीसर का वनडे खेलत। पहिलका एक दिवसीय मैच में वेस्ट इंडीज श्रीलंका के हरा दिलक। पृथ्वी शाह के 165 रन के बदौलत विजय हजारे ट्रॉफी के फाइनल में मुंबई जगह बनौलक। दूसरा दने उत्तर प्रदेश गुजरात के हरा के फाइनल में जगह बनौलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार राज्य में आंधी पानी के साथे ठनका भी गिर सका है। अलर्ट जारी कर गए है।